नथिले हबो नथिले हबो ओ मोर पुओ नाही हां नथिले हबो ओ थिले थिबो कोन थिले थिबो थिला को से थिबो कले जीवो ओ से थिले जाको मो जीवनटा थिबो थिबो से जो दिन मो पाखरे रहिबोनी आउ पळे जीवनटा मध्ये से दिन जीवो चली जीवो अंधमुनि अभिशाप देई देले आमे जेमि पुओ पई कांदी कांदी मरुछु तो मध्ये तो पुओ पई दिने कांदी कांदी मरिबो मरी सी कहले हे मुनि मोर मोर तो पुओ नाही नहीं मु किमिति कांदी कांदी मरी मु तो पुओ थिले सिना कांदी कांदी मोर तो मोर पुओ नाही मु तो आंठु कुडा मु जानि छी 7 जन्म पर्यंत मोर पुत्रिक दोष अछि पुओ तो हबोनी सी बोले जति नाही नथिले हबो देखो तप फल ये जो तपस्यार पुण्य फल थिला का पाखरे अंधमुनि को पाखरे तप पुण्य फल थिला वाक्य मुनि वाक्य केबे अन्यथा हबो नहीं बोले अभिशापटा दशरथ को पई सिडा बर बर ही गला प्रकृत अभिशाप देले किंतु अभिशापटा ही गला बर बर जदि तो पुओ नाही नहीं नथिले हबो हबो किंतु थिले थिबो ले थिबो से पुओ थिले जागा के तो जीवनटा थिबो गले जीवो से पुओ आज जिमिति तो पाखरु जीवो मु जिमिति मो पुओ आज मो पाखरु जीवा पे मु आज जिमिति कांदी कांदी मरुछि तो पुओ मध्य दिने जतबेले जीवो तू मध्य तो पुओ पई दिने कांदी कांदी मरिबो रे बाबा मरिबो एटा होछि अभिशाप ठीक ठीक आगे मुनि वाक्य देखे अन्यथा नहिला दिने सही वाक्य दिने जे फळिला बचन तीर देखो फेरी नाही मुनि वाक्य देखो अन्यथा नुहई बाहा बाहा ए दुई जण तहु कांदिले स्वामी स्त्री दुई जण हे जीवन छाड़िले एका रही रे 3 जण पोड़ा होइथिले बापा माँ पुओ 3 जण को एका जे चिता सजाड़िले दशरथ राजा जे 3 जण को नेई एका चितारे 3 सबको सुआइले तही हे बापा माँ पुओ गोटिए चितारे दाह होइथिले देखो सेही ठारे दाह करिलो दशरथ आसिले पूर्व कथा बाबू पड़ुछि मनरे नथिले हबो थिले देखिबो कले देखो बाबू ए जीवन जीवो केते बेले सही घटा देखो घटिबो दशरथ बाबू पूर्वरु जानी छंती ध्रुव ए कथा किए सिना जानिनी जानि नांती किंतु दशरथ राजा ए कथाटी जानि छंती जे भाबिथिले सहज तो मु तो अपुत्रिक हां कोन मुनि वाक्य कोन सत हबो कि सत हबो कि पुओ हबो कि जदि पुओ हबो मो पुओ काहे मो पाखरु जीवो काहे जानि नथिले मते ओडा गले सिना मोर जीवन जीवो काहे कि मो पुओ को छाड़ीबी मो पुओ को छाड़ीबी मु केबे मरिबी नाही मुनि वाक्यटा अन्यथा करि देबी किंतु नाही वाक्य केबे अन्यथा हबो नाही मुनि वाक्य केबे अन्यथा हबो नाही ना ना एही परि देखो हे केते दिन गला दैव घटना बाबू आनन होइला दैव घटना हे नहिला आनो दशरथ घरे तारी पुत्र हेले जनम राम लक्ष्मण बाबू भरत शत्रुघ्न चारि पुत्र बाबू रे होइले जनम जेते बेले दशरथ ए चारि पुत्र को पाठ पढ़ाइले गुरुकुल अरे पाठ पढ़ाई छाड़िले गुरुकुल से आश्रम को अरे वशिष्ठ आश्रम रही जे विद्या शिक्षा कले विद्या शिक्षा करी जे राज को फेरिले अरे ए समय बाबू देखो जे विश्वामित्र ऋषि जाग रक्षा करने को दशरथ को मागंती दशरथ बोइले आहे मुनिवर जदि उत्पात हेउछंती अरण्ये असुर ए बालक के मानकु मारी पारिबे नाही मु जाई से मानकु देखो मारिबी पुही ताहा सुनी विश्वामित्र बोलंती वचन 1000टा दशरथ हेले न मारी पारिबे जानो तमे कोन एमती 1000 दशरथ हेले मते से मानकु मारी पारिबे नाही एक मात्र देखो तुम्भ पुओ राम येसे मारिबा को असुर को से अटंती सक्षम केउ राम लक्ष्मण को देबे न देव पठाई अभिशाप देवी आहे नृप साई
ତମେ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କୁ ନ ଦେବ ତାହେଲେ ମୁଁ ତମକୁ ଅଭିଶାପ ଅଭିଶାପ ଦେବି। ଦଶରଥ ବିଚାର କଲେ। ବଶିଷ୍ଠ ମଧ୍ୟ କହିଲେ ଇଏ ମହାକ୍ରୋଧୀ ବିଶ୍ୱାମିତ୍ର, ହଁ ଯଦି ନ ଦେବ ତାହେଲେ ଅଭିଶାପ ଦେଇଦେବେ। ଦେଇଦେବେ। ଦଶରଥ ମଧ୍ୟ କପଟ କରିଦେଲେ ଏଇଠି। ହଁ ହଁ ହଁ। ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କୁ ପଠେଇଲେନି, କଣ କପଟ କଲେ? ଭରତ ଶତ୍ରୁଘ୍ନଙ୍କୁ ପଠେଇଦେଲେ। ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କୁ ନିଅ ବୋଲିକି ଭରତ ଶତ୍ରୁଘ୍ନଙ୍କୁ ଦେଇଦେଲେ। ପଠେଇଦେଲେ। ବିଶ୍ୱାମିତ୍ର ଧରିକିରି ଗଲେ। ଗଲେ ଖଣ୍ଡେ ଦୂର ଗଲା ପରେ ଭାବିଲେ ଏମାନଙ୍କୁ ପରୀକ୍ଷା କରିବେ ପ୍ରକୃତ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ କି ନା ନାହିଁ ବୋଲି ପରୀକ୍ଷା କରିବେ। ଜାଣିବା କେମିତି? ପଚାରିଲେ, ହଁ ହଁ କହିଲେ ବାବୁ ହଁ ଏପଟେ ଯଦି ଆଶ୍ରମକୁ ସିଧା ଯିବା 2 କୋଶ ରାସ୍ତା, ମାତ୍ର ବିପଦ ସଂକୁଳ। ସେପଟେ ଯିବା 7 କୋଶ ରାସ୍ତା, ମାତ୍ର ବିପତ୍ତି ନାହିଁ। ନାହିଁ, ନିରାପଦ ରାସ୍ତା। ଏଇଟା 7 କୋଶ ପଡିବ। ଭଲ ରାସ୍ତାଟା। ଏପଟେ ପାଖ 2 କୋଶ ରାସ୍ତା, ହଁ। ମାତ୍ର ବିପଦ ସଂକୁଳ। ବିକଳ। ଏ ବାଟରେ ଗଲେ ରାକ୍ଷସ ମାନେ ଅସୁର ମାନେ ପଡିବ, କଣ କରିବା ବାପା? ଇଏ ପଚାରିଲେ ବୋଲି ଯଦି ବିପଦ କାହିଁକି ଏପଟେ ଯିବ, ଚାଲୁନ 7 କୋଶ ପଛେ ପଡୁ, ନିରାପଦ ରାସ୍ତା। ଭଲ ବାଟ ଦେଇ ପଳେଇବା କାହିଁକି? ସେ ଜାଣିଦେଲେ ଯେ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ନୁହନ୍ତି, ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ନୁହନ୍ତି। ନା ନା ବିଶ୍ୱାମିତ୍ର ଜାଣିଦେଲେ, ଆରେ ଯଦି ପାଖରେ ପଳେଇ ବିପଦ ଅଛି ବୋଲି ବୋଇଲାଣି ବୋଲି ଏ ପ୍ରକୃତ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ନାହିଁ। ଫେରିକି ଆସିଲେ, ବୋଲେ ମତେ ଠକିଛ କାହିଁ, ମନା କରିଦଉନ। ସେଇଠି ବଶିଷ୍ଠ କ୍ଷମା ମାଗିଲେ, କହିଲେ ନାହିଁ ନାହିଁ ହେ ମୁନିବର କ୍ଷମା କରିଦିଏ, ସେ ତ ମହାକ୍ରୋଧୀ। ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କୁ ସାଥିରେ ଦେଲେ। ଆହେ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କୁ ଧରି ଯେ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ଗଲେ। ବାଟରେ ଯିବା ସମୟରେ 2ଟି ବିଦ୍ୟା ଦେଲେ ତାଙ୍କୁ। କଣ କଣ ବିଦ୍ୟା? ବଳା ଅତି ବଳା, ଅତି ବଳା। 2ଟା ବିଦ୍ୟା ଦେଇଥିଲେ ସେଇଠି, ଯୋଉଟା କି ଭବିଷ୍ୟତରେ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର କାର୍ଯ୍ୟରେ ଲାଗିଲା। ବହୁତ ଅଦ୍ଭୁତପୂର୍ବ ସ୍ୱର। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା। ମାନେ ଯେତେ ଋଷି ଅଛନ୍ତି ଶାସ୍ତ୍ର ବିଦ୍ୟାରେ ନିପୁଣ, ଜଣେ ମାତ୍ର ଋଷି ଯିଏକି ବିଶ୍ୱାମିତ୍ର, ଶାସ୍ତ୍ର ବିଦ୍ୟା ଆଉ ଶସ୍ତ୍ର ବିଦ୍ୟା ଦି ବିଦ୍ୟା ଯାକ। 2ଟା ଯାକ ତାଙ୍କୁ ନିପୁଣ ଥିଲେ। ସଂସାରରେ ତାଙ୍କରି ଭଳି ଜଣେ ଶାସ୍ତ୍ର ବିଦ୍ୟାରେ ଯେମିତି ଜ୍ଞାନ ଥିଲା, ଶସ୍ତ୍ର ବିଦ୍ୟାରେ ମଧ୍ୟ ବିଶ୍ୱାମିତ୍ରଙ୍କ ସମାନରେ କେହି ନାହାନ୍ତି। ନାହାନ୍ତି। ସାଥିରେ ଧରିକିରି ଯାଇଛନ୍ତି। କାହାକୁ? ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା। ତାଡ଼କିକି ବଦ୍ଧ କଲେ। ବାଟରେ ଅହଲ୍ୟାକୁ ଉଦ୍ଧାର ଉଦ୍ଧାର କଲେ। ଯାଉଛନ୍ତି ମିଥିଳାକୁ।